ना तो धाली हला सुनाती देखा धाली हला एगो मछरी खाती अरे काहे खाती आओ नाती काहे खाती चल दे हां कुछ चीज कह हमरा मन करे ना कोनो चीज के चटक मटक खैती तनी बना बना के आजकल के दिनों हुए सुखला लेखा लागता जब से रसदार कोनो चीज ती मीट मछली खाए के मन ना करे लागे घर में आवे के बहू आए दीदी रहती न तो कोई ना पैसों मिला के आदमी कीन के तनी खा ली जी दीदी दीदी धइले कनिया धइले बानी पैसा जी कैसन पैसा हो हमरा मेरी पैसा कहां ले तू नहीं खु जान कि कितना तार भैया कमा तर ना हमरा मेरी से पैसा कहां से फोन करता कोनो चीज खाए के जी हमरा के हो कनिया तो कना जे बुढ़िया के महीना मिली नु आज नु मिलला को तारीख ए बना 29 के 30 अब हमरा से बेसी पढ़ा लिखल तू बाड़ू आ तू हमारा ले पूछा तारू अहो 9 के 10 के नु मिलेला अरे उनकर लेटो सेट नु होला जी देखी ना कगबो तो 1 महीना 2 महीना के जोड़ के केली दे देवेलन सा ए बेरा कहां भाई का जनी कहां भाई घरे नहीं खिलौ कत ए दिरा रुका मिलल के चाइना पैसा त रखल आई न रहता ई रुका कह तनी के मम्मी जी तनी जाई आज पत्तो इनके कुछ तीता कनी के जीव में डाली रुखर जीव भइल बटुए ले दिहन रुका न हो कह तनी रौरा काहे घबराइल बडू कह तनी नु हम हमरा के त बुझला का से मोच दिहन तबे से ए कनिया देखो बुढ़िया मालदार पार्टी हिय तो ओकरा के जन बोलत या 2-3 गो बात तनी बर्दाश्त क के रहे के चाहिए जनलू कहीं हां जान तनी जेकरा में एगो खोट रहेला नु और तेज रहेला रौरई ना बुझला ए कनिया ई त ठीक को तो बुढ़िया लंगड़े भर बिया बड़ा ओकरा बेरी लक्ष्मी जी अब लंगड़ हो को चाहे गूंग बहिर हो को चाहे अनहर को देखम ओकर बोली कैसे निकल भगवान उ लोग के तेज तरह रेसे बनावेलन जानू कि एगो पय बात हेमे मत रहो खप जाओ जीवन गुजर बसर हो जाए एक खाती हो कनिया ओही से कहतनी ओ कन्या आ कनी के तन तेल पानी घसले जाइल कर देखो तन दीदी छटक जाला बुझाला के हमर हाथे थी हो जाला इतना में धरा लीजे मोटा मोटा नु बाटे हमनी के पातर पातर बानी जा पुड़ी जा के ओकर गोरा हाथ धराला मिसत हम ई ना कहे ना कहां छू दाबत दाबत ओकर हाथ त बुझाला कि गोड़ ह आ गोड़ावा त है बुझाला के हमर कमरिया हो ठीके कहत रुआ त ना मोट मोट हाथ गोड़ बटुए ना धाराला जान जा खीस से बरेला मोट मोट टांगरी लेके पसार के बैठ जाई साँझ बेला कनिया तन जात द जा सुखाला का गोड़वा में कनिया चीटी बड़ा कटनी लेकिन बुढ़िया के ना बुझाई सुन ना होला जी हो ना बुझाई उ कुछो ना सोचले के उ लकड़ी ह उ सुन रहेला में कुछो ना होला में कटाइयो फटा जाई न खून बहिबा के दुखाई ना जान ली ए तरी कहीं ना दीदी जाई एक कन्या रुका तो कौन मछली खाइबू बोला मछली खाइबू कि मुर्गा खाइबू बोला बुढ़िया ले कह के मांगवा बतानी मछली नु जी मछली हमरा के ठीक लागला मुर्गा हमरा के ठीक ना लागला रुका तो मांगवा तनी जिंदा बंगुरी में जिंदा हां बंगुरी ओकर रासा बड़ा बढ़िया होला कनिया रुका कह तनी बुढ़िया ले ना के हमरा के बताई तू डराता रुमा कमा के हमर के कहलू पैसा वाला पिंसिने त दौड़ के अचार में रोप के जालू कि हमरो के दी हाई का बताओ ढेर पापड़ नु बेले के परला जी रायमन से देवेली देखी ना रायमन से देवेली रुका रुका तम जा तनी कह तनी ना रुका देखा तनी पहले बाड़ी कहां चली हम आ रहे द जाक के देखी पहले ना तो बहरी ताकम नु निकल के तो खती गाड़ी दे डंटे पर चली त का आही हो दादा बड़ी बेक में भीड़ रहताटे बाकी कोनो बात ना इहे बाकी ओकर हमा का जौन गार्ड बाड़न न बेचारा आई रे माई गार्ड बाड़न बेचारा बड़ी मदद करे न आ जाए त पेंशन मिलल त अपन मछरी ले बानी अपन बनाई सताई कुछ भूजल खाई कुछ रास्ता में खाई बड़ी मन चुटुर मुटुर करत रहला खाए के आई हो माई जाए तो 2 महीना के एक हाली बिटोर के 3 महीना के देला हसा मन नहीं खेलाओ तो घरे आगा ना दिने ऐसा करत तनु के का कहे के जाए तो कुछ कह लेकिन मौसम बदलत त का दिन भर आरामे न करे के बा नतिया एगो में रही तो बनावत खियावत एकदम परेशान हो गई रही खाली दाजा हिंस की करस को बर्तन नहीं खे मजले तो उ खाए नहीं के बनौले अपना लगा हो गनी भातार लेके तो कुछो खा ले तनी कबो मैगियो भात बना के खा ले तनी तो कबो चोखो भात बना के खा ले तनी तो कबो मुर्गे है तो कबो मछरिये है अब एक में रोक छेक नहीं खेनू तो तू हमारा के ना मिलल खाए के तो हमारा के ना मिलल खाए के आए 2 पेट बने तो कसऊ कुछो बनाई कुछो खाई का हो का दुआरी पर बैठ के
अपन में पकड़ पकड़ कोई ले बड़ू आग बिनी जाए ना मैगी ले आई। मैगी? हाँ ये कौन खाना हरे मैगी? जाए ना ले बना के खाई ले मैगी। दाल भात घर में छठ पड़ल बा, मैगी के एक दिन कैसे बना होता है? दाल भात के खाला जी, हमारे से दाल भात ना बना खा पाई। जाए लेके आई मैगी। जब रसगुल्ला मिला तो मिले लागल तो घरी कहता कि हम अलगा रहो तर मतारी होइसे बोलतिया औसे बोलतिया। हाँ तो का कही देखो लंगड़ी माई के हमार का भइल बा जवान हो गइल बारी का जवान के बात बा। हाँ। 9 तारीख क तारीख कौ तारीख है? आज 10 तारीख 10 तारीख और 10 तारीख अगर विकलांग का पेंशन मिलेला उनका तो 7 तारीख के मिलेला जी। अरे 10 तारीख एक दो दिन लेट करला तो लेट करला। अच्छा तो तब ओकर मतलब ना पहलहू ना देत रही आई आजो ना दियन ठीक बा। तुम कर से का मतलब राखी मछली गांव कावत से रास्ता में लेवत ये देखनी है हम का कहता रू अब ले रह तू एके में। हां चाचा के पेंशन के पैसा मिलित नु रह दे हमारा नहीं के जे करता वो अपन चाटो हमारा 2 रुपया से उनका मतलब नहीं के 400 रुपया से ना मतारी के छोड़ के हम मतारी साहब गांव के लेकिन हम मेरा ना तो 2 गो डिसाइड कर जाला ना तो मेरा संगे रहम के मतारी संगे रहम। हम डिसाइड ना कोइन देता डिसाइड कोइन तब तू हमारे जरे बारे मतारी छूट गई तो बढ़िया न बा। माई बाबू जन्म के संगाती होला करम के संगाती मेहरारू कलिसा जीवन भर मेहरारू न चलिए सा के माई चले सा। माई तो 20-25 बरिस पोसली से पढ़ली सा ओकरा बाद मौगी न देखभाल करी हैं मौगी का मर्दा भी है देखी जब करी तब मौगी करी। आए वो कान खोल के बात सुन ली जाके मैगी लेके आइम तो खाना बनाइम ना ले तो ना बनाइम। जय मौगी ना खाए जरा कचर बचर तरह का है ना ले आइब सब मैदा हम सब तो तू सब खइबे तो रउआ खाए के बा हमरा न खाए के बा हमरा खाए के बा रउआ के चोखा डाल दे मालू चूल्हा में। जय जब कुकुर लेकर ढांसे लगबनो तो दे में छतिया पे एक मुका बस जाई ना जाई छतिया पर ढांसा तनी ये कुल में खाली रही ना। हां मैं का करतनी हम भगनी के ना भगनी लेकिन अब भगवान ले आइब कि ना ले आइब एकदम एकदम लागेला कि पेंशन उठाओ तर 50,000 के कुकु चोदे हनी एकदम से कहतन जाके ले के तो छोटा बात के बतंगड़ कर देवेला एगो एकदम लंगड़िए पर परछाई गोइल बा लंगड़िए मातारी पर। हां तो बुढ़िए के नु खुना तो करे नहीं नु बोली के करे नहीं नु बोली ते मरद बा यू निस्तनिए बाटे दोगाला कहत नहीं दीदी जी ना आए के गोइल बाई ले आवे अभी तक लेके आइली ना सब सहियार के आ धो दे तनी आ तब नु अहन न त बस चट दे आगे जोरब आ फट दे छाना ही के काम लगाई। चूल्हा भी रे गोइठा इजे छो दी ये तो घाम आ गुले गोय से पे बना दी हमरा त बुझाते नहीं के क्या करी। अहन तब नु जीरा मछली सब हेता ना लालका मरचा के जौन सुखालका के फोरन दे ओकर टेस्ट अलगे रहेला। आतना दिन के बाद त बनावा तनी के जन बंगुरिया मिलल बैसन देथी ना त पियासी उठा के मुंह ले दे त खइबो ना करब हमरा के खीस बर जाई सब जेने तने हेमे का बहो फूल कागज का ई ना त बीबा में ओरिया देती धर रे ओए ओ ये मम्मी जी धर रे मम्मी जी रे लाठिया का हो गइल जी आ कटवा के ना लेनी है। अरे ओकर एथुआ सेटवा बनाई है बैठी आराम से आई में कटवा के ना लेनी है जी। अरे यही बेरा तारा के काटल देता ना सौदा उतरनी है त कने कुछ ले ले जाई मम्मी जी हमेशा आई मम्मी जी पेंशन मिलेला त को किलो है 2 किलो बनावा सतानी 1 किलो काज मन ठीक नहीं है का कह रहा नहीं दवाई ले जाके ई रिक्शा लेके आइला होने से के करता माल उठौला सा लेके चली गई दवाई खाई है ली आई ए बार दवाई के पूछा तारू दवाई के या दूध से पैसा चिचिया करनी है त पैसा खाता है ना कैसे निकल ले भाई वो झोल लिया पैसा वाल बैंक में बा लियाइल बनी काम भर लियाइल बनी कुल पैसा ए दीदी ले तो कमालवा जी पौसुलवा ओ महीना के मिल रहे त ओ महीना के बाकी रहे त मिलल है दोनों महीना के मछरिए दादा तो तारा नहीं के बुझात ए बाप ले आइल बनी उहे बंगुरी है ना मिल हमारा रही ई है है चुटुकला ये जिंदा मिलेला पियसिया तक तेल तेल हो जाला देखा ना कनी में देखा ना है देखा ना ए दीदी जी तो कोरिया करे भाई सब निस्सा पर काटा सिलावा का ऐसन जी आए अम्मा जी लिया देनी रौरा
हमरो उम्र लाग हमर बड़ी मन करत रहे खाए के जान जाए। तो तोनी के नहीं के बुझात कि जब पेंसिल लियावे जानी बतावे तू के विकलांग के पेंसिल मिलल हवे पैसा निकल बनी खतवे पे बा। खाता खाता पे धइले बनी कि नी करनी है पैसा का कहता रहो ना माने दीदी जी कहत के रही नहीं के पता कि हर महीना लियावे नी जब हमार आवेला विकलांग के पेंसिल जब तोहनी खाती कुछ ना कुछ लियावे नी। हां ए अम्मा जी बात ओ बेरी त फारहा लियाई रही होई है नहीं हरवा गए रहू तो रुका हो कन लिया के कर लिया के जल्दी तो ओकर देखा ए मम्मी जी एक को कर सेटा बतानी भूजी है हमें मम्मी जी कनिया पैसा के काम रहल हमरा के। आय ओ तना पैसा त नहीं ए के मम्मी जी देखिए अंगूठी किने के बाद गोड़ में के यही तरी चला तनी गोड़ में के अंगूठी टूटल धर हमर धर ले पहनला जाला मम्मी जी गोड़ आजा हमर मरो दे जा बा कोनो बाड़न बाहर बई हम तो मम्मी ए बेरी कहीं तो बाहर ना किन जाई दी दू जोड़ी हां दू जोड़ी किन दी तो चल ठीक बाटे ठीक बा लेके आई हो चली हो लेके चलम 10 दिन के बाद लेके चलम चलब हां एक आदमी के देल बनी 5000 न तो अपने तू कलिए काटा जता ले तनी हम तनी आराम से तू आगे जोर के काम कर सरदनी मिस्त्री के दिया में पीस के मसाला बा मेरी काट हो कनिया जा हाँ। ओए हे दादा दीदी डाली जी पैसा डाली हो ओ काटा तारी सा गोड़ सोच रहा इतना तो हम लोग हम कह देती लेकिन ऐसा वाली बाप रे बाप देखो ना हो जियो तैसन जी एकदम ताजा वैसा चटक बनी हसन आता ना सुंदर हाँ ये लमहर नोट दे के लेके आई मने ए मुअल खाए के ए मम्मी जी एकरा में ना जीरा मर्च खाली डालम पीस के हम। अच्छा तो मरीच हाँ जीरा मर्च मरीचा का ढेर तीता मने ठीक ना लगेला पैसा के पूछ लिया सा खाए पिए लेकिन पानी के ना पूछली सा अबे ले बतानी चलो हो कनिया बेचारी मोय मर मसाला पीसा तारी आ हम जा तनी आराम से एकरा के खूब सुंदर सुंदर पीस काटम आ काट के एकरा के धोवम बढ़िया ले रुक एकरा के काटे द हमरा के ऐसे कैसे ऐसे कैसे ऐसे कैसे कटा छोटकी हैं देखी भैया जी मुंह में हुर दम त दूरे हटी हमरा ले छोटकी काहे कहतनी हमरा के हां काहे भसुर के लाजबा के भवा के आगे बैठे त टांग पसर के बा लाज हटी से हटी आ तू का टांग से टका के का उठल बाड़ी तन तमीज बोलो मम्मी जी तमीज तो सिखाए ने हम मछली इंदर है ने काहे धनी मत धारा है ने ई बताई जब रउआ से हमर झगड़ा बा आ बूढ़ी से बोल चल है नहीं कि त रउरा अंगना में का करे नी हां झागरा में खा का करे नी हां बोली ना का करे नी मार दे से मार दे खींच के भागे बा अंगना से भागे भवल करो तर भसुरे करा ही त मार दे खींच के का देता नी मार दे खींच के ई का करतनी भैया जी का भैया अरे जी नी मालूर बा का लूर बा हमन के अंगना में रोले काहे आइल बा का है हमारे में नहीं खे हिस्सा हिसाब बाकी ना बा मतारी ए कनिया ना का है मत रखियो खाती नहीं खा खिया खाती नहीं खा खाली खाए खाती बड़ा रुको ना खाओ खाए खाती बड़ा बोला ना तू खाए खाती बड़ा का भइल बरे पिंसिरा हट नतिया हे के बैठल बड़े हटी झाटी ओई ने देखे पर का भइल बरे देखो का हाल रे आवा तनी ए होश में रही जानी कि ना का हाल भव भौजाई है तू बताओ ना तू मजाक कर दो अरे भस रानी की कहानी हमरा का कर तू आइले हरे तर बता देखा तनी मम्मी जी देखा आई नहीं आई ठीक आई नहीं आई ठीक है आई नहीं ठीक है आई आई रख हम बता रहे आई ना का है अरे लंगाड़ी बता क्या खोल बड़े रे रुक या के मुंह में तनी को लगाम बा का लगाम में बाप हो बाप का कर आइले रे तोर मेहर त खियावते नहीं खी तोर मेहर त खियावते नहीं खी धमकी दे गोली वाला सौ चालू हो जाए खींच दे वही का तो फायदा उठावले लाजबा आई दादा और चल मम्मी जी के मारन त जा हमारे गोर से बरियाई मत कर खाली आवत महीना के त दवा तारा अरे दादा आई होता दा अरे दादा ना तेरे मेहरी से पूछले है को हाली रे पेंसिल लेके आनी त कुल जना लोग के अच्छा हमरा के कहले बड़ा जा पेंसिल लेके आनी ठीक बा तो पेंसिलवा के पैसा आवेला इने भे तनी लइको के तनी दे दी तोर मेहरी को हाली हमरा के पूछती है खाए खातिर के तो सब बार-बार कहत तनी कि ठीक बा हटा भाई हट लइका हवे दुश्मनों से हद बाड़े तू मम्मी जी को दी मछली दे फेंक देम त भाग जाए के जन्मावे के ठीक मछली मंगाता जन्मावे के मछली मारे खाती आई नहीं है मछली मारे मेहर खाती के काला में बड़ो त जा मेहर के कहली पूछला हां के लंगड़ महतारी के कहली तेल तासन करेले बता ए आई अब ता तेल त सब उमर बैठे ना हां हज तू घोड़ी ले तू का करे तू घोड़ी उहे हमर करेली सन अरे तार मौके नहीं खा घोड़िया का गदई तू मतलब अरे ठीक बा हटा है नहीं हेने निकल सुले पका गिरे मम्मी चिरा जाई मम्मी है माने हम सुना रे के पेंशन का पैसा बढ़ गइल बाटे त काहे एनिए खाली दे मुंह त हमने के तुलसी के गाजल न दिए
तुला में तब हो जाई आ के कहत रे हमरा मरद के रखले बा हई रखले बिया हई छोटकी हई तोरे मुंह सुगर बा के मतर मेरी मझली नहीं कहलसी है छोटकी कहलसी है ए जाई त का हो गइल कहलसी है त मुंह एक सुगर बा के मरद के लगे जाय लायक बिया तो सुगर बा थूक दम के खार के या तोरो मुंह तारा मर्दक मुंह पर हां थूक दम के खार के उठा ले जैसे निमन बड़ा निमन भवा के आगे आके बैठल बड़ा होइसे निमन बड़ा हो हां अजी का देखो भोसले तो घड़ुआ बनल बड़ा निरहुआ बनल बड़ा सट्टा रहता रहा ऐसा कैसे भवाई के भौसरा चूसे लंसा थूक दिखा दे यहाँ पर जी थूक दिखा दे थूक दिखा दे यहाँ पर थूक दिखा दे यहाँ पर थूक दी हमारा करतर सरे धक डाल दे होए मैं जान जा तनियावा ना यावा देख मत चाद पसले के कानवा ना पहुंच जाए यावा ना नतिया भसुर है छिना रा देखा तनी कछि कछि बोलत कनिया ना गोट के छिनेरा हम रे अरे तो जब तोनी से बोलत नहीं की सही है के जब से झगड़ा ना आगरा में खा खती आइल बड़न तार दादा है तार बाबू देले बड़न हां देनी हां हां तो लंगड़ी में तारीख हमर पेंसिल के पैसे तारे लगने में खेल गरी नहीं खेलो पैसा दुगो लौका था नहीं दे लेके चलो दे लेके चलो हटा दादा ना दे म ऐसे ना होई कैसे होई मछली की नहीं काहे की नहीं काहे है खिया गने काहे खाती की नहीं रे खिया गने नहीं खा की ना त नहीं खा के खिया गरी दहे ने का खिया ना मछरी छोड़ा त मार त मंगे फट जाई बुलता अरे नहीं मैं आइए तो धली हला सुनाते देखा धली हला एगो मछरी खाती अरे काहे खाती आवा ना नाती काहे खाती चल दे हां भसरा तू अरे रानी बोला ना तेही लेके खा ले तेही लेके ए रानी रे तेरानी रे ले खा ले तेरानी तू खा ले सारा दोनों कब की बोलत नहीं की ठीक ठीक कौन लेके चल लेके आओ हो कनिया काहे के मछरिया काहे के मछरी आवा नाती लिया कनिया मछरी कमला हमारा पौधर तो कर हो सब पहला रूप का कैमरा भइल बा हैं कोई घर का बड़े ले हां कोई से लेके आई भाई ओकर कुत्ती के मजा हम भव हमर भात छोड़िए आ नतिए तो गलो कही जा तू तो पहले शोकर के फंसा के तोरा के दिखा दे जने तने फंसा के दिखाओ कहला नु दिखावा पता कहत नहीं तारा से तू एगो चिड़ै ना फंसिया तो ओए घर करे के मतारी निकलाम के माल आवत महीने सोट के रो तारा मातारी के तो तरुआ में इतना तोल मोलनी तो हमार तो भइबे ना कोई अलगा बम तो निमन में आ लगे हम अलग अपनी के घर में चुरा के लिए देखो देखा मछली खाती बबाले हो जाए ना बोनी ना बोनी